कौन होची कौन होची आगे प्रबल शोष होचे शोष होची तो साला मोंडे होरे बाणी हेबो आगे मो बाणी को जोला ए जटो एठी कोडी झरणार शब्दटा सुना जाउची झरणा हां नाही आगे एटा पवन आइबे झरणा झरणा काण एता देखुछो को के भी नाही देखबार काय केने आइछो को मने गाधुची तमको नाही दुसबा लाई भीषण शोष हेउची तो पानी पीवा पाई आसीछु पाइन पीबो ए ए साला पानी कहले कोन पाइन कहउची सेटा किसो लाई पाइन माने कोन मु भी जानि पारि ता भाषाटा मु बुझी पर नहीं नाही नाही शोष हेउची तो पानी पीबो पानी ठीक आहे को पाइन पिसानो ताल पछमी गाधमी आगे कोन कहला ये केमिति परिवर्तन भाव रे कथाबार्ता करछ मु ता भाषाटा बुझी पर नहीं भल करी ता जिंस नाही नाही पानी पीबो ठीक आहे को पाइन पिसानो ताल पछमी गाधमी बुझी हला ता कथाटा मु बुझी पारले अनैले ता गादिबा जिंस हम देखि देलु सेति पाई ता भाषा रे हमकु गाली गोलच करूची माडो फाटो जे पळैबा नै ए पानी पीबो लो देखा केते कहमी को पाइन पिसानो ताल पछमी गाधमी आगे बुझिएला बुझिएला ये कहउची कोन ना पियो परे गाधेइबी ता गाधैला पानी कम पीबा नहीं प्रथमे तुम्हें पियो तापरे मु गाधेइबी हां खाइबा तुमे देखा खाइबा खाइबा तमे देखा खाई आइछो कि पाइन पी आइछो को आमे खाई नो पी आसी तमे केने आइछो तमको हेटा भी सुन नाही न हेले तुमे देखाओ पीबा आ गाड़ी तो किड़े सुना छन्ना पाइन बही जाउची कले कले जीवन ढक ढक पी पकाबो हेले पीबा पाई जिनिस आनी छ जिनिस नाही को मी गाधी आइछि तो एंता आइछि न किछि नाही आनी आ किमिति करी से पानी पीबा हाथ अंधला करिकिना पाइन पीबो को हाथ को गोंदाली करी पानी पीबा सेटा तो गोलिया हे जो से गोलिया पानी को पेट भीतर निक रोग फोग ना ना बसा हवा हाथ मुंडा करिकिना पाइन पीबो को हाथ रे मोती करी पानी पीबा भलो बुद्धि सिखौ जाओ ये पटे पेट रे नाइ बोली कर केते दूर दौड़ी के आसु ये कहला कोन ना हाथ रे मोती करी पानी पकैला ये ए मी का बोलछि तू का बुझछु को आगे कोन कहले नहीं तोते शोष हेउची ना शोष होछि तो ता सहित कथाबार्ता करछु मु से किमिति परिवर्तन भाव आ या सहित कथा हेबिने मु आगो पी देई तापर कथाबार्ता जी सुनो को तम की तू देखले लागुछि को तमे गोटे छोटा है या भीतर तो मो जिनिस देखि देलु आइ कछि नाही देखिबि काहे को बोपा मा पाइन पीबा खेल तो नहबा की पड़बा पाइन पीबा खेल तो अटबा की पड़बा तब तो छोटा है को केनता करबची फसी गला मनीष पानी पीबा को हेले प्रथमे आटीबा को पड़िबो जदी पानी पीबा लोक जदी आटीबे केते बेले पानी पीबे मो सुनी थेली लोक झाड़ा करबा बेले आटंती बोली कि जदी फर्स्ट टाइम सुनती सुला पानी पीबा बेले आटीबा कथाटा मुंडो को कोटी पिटी देबी की भाई अंठे की अंजुला करे पीवा पाई कहउची आंठे की अंजुला करके पिया भाई ए छोटा ठीक आ करबो चलीच कोन करबा पत्तर गुटे तुलबो पत्थर गुटे तुलिबा ताके मुंडी बनाबो सेतिरे मुती दबा तुमी किना पीबो नहीं नहीं आउ पीवे ये कहिला पत्थर गुटे तुलिबो से भीतरे मुती दबो आ ताके डुमी करी पी दबो सेटा गरम पखालो फुंक मार के पीबा ए पाइन पियाछु पाइन पीगो एतकी रकम नै का आउ ठीक तो सहित कथा बर्ता इगर मोर बीपी टेम्परेचर बढ़ी जिवो या सहित कथा बर्ता हेबिनी आगो मु पी देबी आज एत बड़ घाई से घाई रे जदी पड़ जिबा क्या मो जिंस पत्र भांगी जिबा क्या आपण सुस्थ सबल लोक प्रथमे पियंतु आपण को भीतर मु एसएमएस करने ए देखा लो देखा कौथु थर पानी पिया जाए देखा देखा केते देखा मिगो केते थर देखई छगो पॉइंट
আরে তুমি সিনে ସବୁଦିନିଆ লোক ଆମେ ତ ଦିନିକିଆ ଲୋକ ଯଦି ଭିତରେ କୁମ୍ଭୀର ଫମ୍ବିର ରହିକିରି ଆମର ଭଲ ଭଲ ପାଟକୁ ଯଦି ଖାଇଦେଲେ କେମିତି କରିବା ତେଣୁ ଦେଖାଅ এই দেখা ଦେଖା দেখা ଆଜ୍ଞା ହୁସିଆର ତରବର ହେଇକି ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ କୋଉ ଜାଗାରେ ଗୋଡଟା ଖସିଗଲେ ଫସିଯିବେ ମୁଁ ଏତେ ବଡ ମୋଟା ମଣିଷକୁ କଣ ଉଠେଇ ପାରିବି ଆରେ ମୋର ଉଠିବା କଷ୍ଟକର ଆଜ୍ଞା ହାତ ପାଉଛି କି ନାହିଁ ନା ହେଲେ ମୋର ଗୋଡ ଲମ୍ବେଇବି ଆହା! ଜଟ ଆଜ୍ଞା ଏବେ ପାଣି ପିଇବି କେତେବେଳେ କଣ ହେଲା ୟାକୁ ଦେଖିଲା ବେଲ ଠାରୁ ତ ମୋ ଶୋଷ ମେଣ୍ଟି ଯାଇଛି ଏଇଟା କଣ ଶୋଷ ମେଣ୍ଟେନ ମେସିନ୍ ଆଉ ଶଳା ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ପୁଣି ଏମିତିଆ ସୁନ୍ଦରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି କି ରେ? ଆଜ୍ଞା ଯାହାର କଥା ସୁନ୍ଦର ତାର ବ୍ୟବହାର ଯାକ ସୁନ୍ଦର ছি তোকে লাজ নাই লাগে କଣ ପାଇଁ ଲାଜ ଲାଗିବ তো ছি সমান କଣ ହେଇଗଲା তোর ঘরকে মা ভাই নাই না ନାଇଲ ତୋ ପରି ଏମିତି ଛନ ଛନଇଆ ସୁନ୍ଦରୀ ନାଇଁ ଅଛନ୍ତି ନାହାନ୍ତି ନୁହଁ ଅଛନ୍ତି ହେଲେ ତିନି ଚାରିଟା କୁଜି କେମ୍ଫି କାଣି କୋଦି ଏ ଜଠ ଶଳା ଏଇ ପୋଷାକରେ ତ ଶଳା ଏତେ ସୁନ୍ଦରୀ ଦେଖା ଯାଉଛି ରେ ଏଇଟାକୁ ଧର ଆମେ ସହରକୁ ନେଇଯିବା ଏବେ ସହରକୁ ନେଇ ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଉ ଟି ସାର୍ଟଟା ପିନ୍ଧେଇ ଦେବା ଆଜ୍ଞା ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଉ ଟି ସାର୍ଟଟା ପିନ୍ଧେଇଲେ କେମିତି ଦେଖାଯିବ ରେ ମୋ ଭଳିଆ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ଦିଶିବ ଶଳା ଲାଜ ଲାଗୁନି ଶଳା ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ଦିଶୁଛୁ ନାଇବେ ଶଳା ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ଦିଶୁଛୁ କଣ ହେଲା ଏ ଧର ଧର ଏଇଟାକୁ ନେଇକି ଯିବା এ ଆଜ୍ଞା ତା ହାତ ଏ! ଟେକି ପିଟିବ ଇଏ ଶୁଣ ଭଲରେ ଯିବ ନା ଦେଖିବ নাই হ্যাঁ? মুই নাই যাই ନାଇଁ ନାଇଁ ଭଲରେ ଯିବ ନା ଦେଖିବ নাই ଆଜ୍ଞା ଧର। সাবর বাবু ଏ କଣ ଶ୍ରାବଣ ବାବୁ ବେ সাবর বাবু ଏଇ ଆସିବେ বাবু এ বা ଚାଲ କହୁଛୁ সাবর বাবু ଏ ଚାଲ କହୁଛୁ ମୋ ସହିତ ଏ ଚାଲ ବେ আবে কে তোমরে অমরিষ গুড়াক আবে গোটাই অসহায় ঝিওকে দেখি হইরাণ করছবে আবে তম মানকু কହୁছি কোন এমতি চাই মরিষ কোড়ে কেবে দেখি না ଏ ଜଟ ଜଟ ଭୂତରେ ଏ ଜଟ ଭୂତରେ আবে এমতি কোন পাগলঙ্গ পরি হচ্ছবে অমরিষ গুড়াক কুয়াড়ু চলি আসলে কোন কোন ভূত ଏ ବାପା ମତେ ଛାଡ଼ିଦେରେ ବାପା ମୋ ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ଖାଲି ହାଡ଼ ହାଡ଼ ଭର୍ତ୍ତି ହେଇଛି ଛାଡ଼ିବିନି। ଦେଖିଲୁ, ୟା ଭିତରେ ମାଂସ ଭରପୁର ଅଛି ଯାକୁ ତୁ ଯେତେ ଖାଇବାର ଅଛି ଖାଇଯାରେ ବାପା ମା ସେଇ ମୁହଁ ସେଇ ନାକ ସେଇ ଆଖି ସେଇ ଓଠ ସେଇ ବାଳ ସେଇ ଖାଳ ସେଇ ତଳ ସେଇ ଉପର ଏବେ ସାଗର ଏ ସାଗର এ সাগর କେମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ ଇଏ ତତେ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କଲା ବେ ସେଇ ଡାକ୍ତର କି କବିରାଜ ତା ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଭାଙ୍ଗି ଦେବି ଆଗ সতরে তোমার দুইটা পাগল হয়ে যাইছে ଏ ଅଭିନୟ କରନା ଚିନି ଯାଇತು ତତେ ତୁ ହେଉଛ ସାଗର নাই গো এরা সাগর নাইছি এরা মোর সাবর বাবু সবর ନାଇଁ ସାଗର
এটা তোর সরবন বাবু নাই সে এটা সাগর আয় আবে তাকে কোন কହୁଛୁ এটা সাগর নাইসি গো এটা মোর সাবন হ্যাঁ। বাবু তোর সর্বন বাবু হই গো কুকুড়া মারি কর না দিছু নেই আবে ସେଥିପାଇଁ ତ ଚାପି ହେଇଯାଉଛୁ ଆଉ ଅନେଇଲୁ ହେ ତାର ଯୌବନ ଦେଖି ତାର ବୟସ ଦେଖି ବାୟା ହେଲୁ କି ଗୋଟେ କାଣ୍ଡ କରିବାକୁ ଯାଉଛୁ ଶଳା আবে একটু ভলরে ଯିବା ନଚେତ ଗୋଡଟା ଭାଙ୍ଗି ଦେ ଚିହ୍ନିନୁ ସତକ ତୁ ଶ୍ରବଣ ନା ସାଗର ମୁଁ ଶ୍ରବଣ ଠିକ ଅଛି ଗୋଟେ ଶୁଣା ଯାଉନି ତୁ ଯଦି ସାଗର ନୁ ଏଠୁ ଯା ଯା ପ୍ରଜା ବଡ ଭାଇ ଯିବି ଯା ଯା ପ୍ରଜା ବଡ ଭାଇ ଏବେ ଏଠୁ ଯା ଏ ବାବୁ ଯା। ଏ ମାନେ ଭଲ ଲୋକ ନାଇସି ଗো ঠিক ଅଛି ଚାଲକୁ ପଲାମା ଏ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡି ଦଉଛୁ ତତେ ନହେଲେ ତୁ ଯୋଉ ରେଟରେ ହେଇଛୁ କରି ଖାଇଥାନ୍ତୁ ଟିକେ ବେଳା ଚାଲବେ ଏବେ କୋଉ ତୋର ବାପ ଆସିବନି ଯା। सागर अरे बाबा तो कौन है क्या बाबा सागर तो पापा रे हाँ बाबा तो बाबा रे हाँ बाबा हाँ, सागर वो पुटे ए बाबा देख लो सबका ए देख सबका सबका ଏ ସବୁକା ସବୁକା নাই এটা সাগর নাইসি এটা মোর সাবন বাবু आई लो माँ से मोको सागर নাই না এ বা अरे माँ কই দিগো नहीं बाबू हेटा सागर नहीं से हेटा मोर सबन बाबू है नहीं बाबा से मो पुआ बाबा रे तू कह दे सबन तू सागर हाँ कह दे बाबा तू सबन तू सागर କଣ କଣ ଆଉ ମୁଁ ସାଗର କଣ କଣ ଶ୍ରବଣ କିଏ ତମ ଶ୍ରବଣ ହଁ ମୁଁ ହଉଛି ସାଗର ସେ ମୋ ବାବା ଏ ଦେଖିପାରୁଛ अरे बाबू तू एबे हमके तू चिनी नहीं पारबा है हमर घर एक दिन रहलु एबे तू हमके चिनी नहीं पारबा नहीं बाबा से मो पोसागर हां ୟା ବଡ଼ କଣ କହୁଛନ୍ତି होए एबे तोर बुआ के पाइलु तो आपण अब तू हमके चिनी नहीं पारबा ମୁଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ଆଉ ସେ ମୋ ବାବା ଏଇ ଦେଖିପାରୁଛ ନା ବସିଥିଲି মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই গো ଇଏ ତ अरे से तो कुछ तुमको जानके बा चिनी कहूची अच्छा काहे के बाध्य करछ বাগো
देखो का बोलुची जेतकी मोके कथा दीतिला हाथे चूड़ी पिंधामी कपाले सिंदूर देमी हिबी से कहचे मी के नाय वाग तुझी जे सब सपन नाही देखितिला के ग हाथे चूड़ी पिंधमी कपाले सिंदूर बागमी सब सपना झाला तुझी सपना झाला ଆଲୋ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି ଲୋ ମୁଁ ସତ କହୁଛି ए बा ଏ ମା ଆରେ ତୁମେ କାହିଁକି ସେମିତି କହୁଛ ଆରେ ସିଏ ସବୁ ନୁହଁ ସିଏ ହଉଛି ମୋ ସାଗର से जदि सागर आए तू निजे देख से के नाचे कारा पिदिचे ଆରେ ହଁ ତ ଆରେ ଏମାନଙ୍କର ବେଶଭୂଷାକ ଆଉ ସାଗର ବେଶଭୂଷା ପୁରା ସମାନ ଲାଗୁଛି हाँ बाबा ତାମାନେ ସାଗରଟା ସବୁର ଭଲରେ ଅଛି ଅଥଚ ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ ନା ୟା ଭିତରେ କିଛି କିଛି ନା କିଛି ରହସ୍ୟ ଅଛି ନା ମା ଆଉ ସେ ରହସ୍ୟ କାୟ ବାପ ଝିଅ ଜାଣିଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ନା ମା ହଁ ଏ ଶୁଣ ମା କଣ ହେଇଛି ଆଉ ତାକୁ କାହିଁକି ସବୁ ସବୁ ଡାକୁଛ ପ୍ରକୃତ ଘଟଣା କଣ ହେଇଛି ସେ କଥା କହିଲେ ତୁ ମୋ ଠିକ ନ୍ୟାୟ ଦେବୁ ତ ପ୍ରଥମେ କଣ ହେଇଛି ବାବା କହିଦିଅ ତ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନା ଦେବି କୁହନ୍ତୁ ମାରେ କହିଦେଲି ମା ସେ ଦିନର କଥା दिनकर कथा मुई यार मोर बाकी ना डंगर की चाहिए मोर बा शिकार करता है अरे मुई रंग बिरंगर पचा पची बाकर से खेलुଥିଲି हेतकिले ई बाप के मुड़े कांटा बाजता के जरे मुड़े रकत मारता है मुई यार मोर बाकी ना मोर घर के आलो ताकि सेवा जतत कलो जेते बेले जान के बाप के पालो जी तार किसी सोडनाई ना हेती लागे मुई ताके रातिली साबन बाबा सेवा जतन करबा भितरे बोल भाई बसले दे की कथा दिया देल बाबा हाथे चूड़ी दबा कपाले सिंदूर एवे से मुके दाइची रे बच्चे में का करबे ଏସବୁ କିଛି ଜାଣିନି मैं ବାବା मारी जी मैं मारी जी ହଁ ବାବା ହେ ମା ଆରେ ଶୁଣ ତ ମୁଁ ଜାଣିନି ବା ସେମିତି କହୁଛି ଆଉ ସେ କେତେବେଳେ ସେମିତି କଥା କଲା ମା ହେଲେ ବାବା ଆଜି ଚାହିଁଲା ବା ସେଦିନ ବା ଆରେ ଏମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଛ ଆରେ ଆରେ ତୁ ତ ଜାଣିଲେ ବା ଚିନି ଯୋଉ ଆଉ କେତେବେଳେ କହିଥାନ୍ତି ସେମିତି କଥା ଧାଇଲେ ବା नहीं आमे मिस नहीं कहबा ଧାଇବା ଆରେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଏ ଶୁଣ ବା ଆଉ ତାକୁ ବୁଝେଇ ଦିଅ ଆରେ ଆରେ ତାର ବା ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ଛୁଆ ଅଛି ଆଉ କେମିତି ଗ୍ରହଣ କରିବ नहीं तम माने मिच कहूच ଧାଇଲା ବା हमर ଆମେ समझ ମିଛ କହିଲେ ବା केबे के मिच नहीं कहे ଧାଇବା कहि देखो बा ଆରେ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରୁନ ଦେଖ ସେ ମୋ ସାଗର ତାକୁ ମୁଁ ନେଇକି ଯାଉଛି ବାବା ଏମାନେ ଯେତେ ଯାହା କହିଲେ ବି ଆମ ସାଗର ତମେ ଛାଡ଼ିବ ଧାଇଲା ବା ଆମେ କାହିଁକି ଛାଡ଼ିବା मिच कहूच तू ही मिच कहूच तू ही मिच कहूच मोर बात सत कहूच मुई सत कहूच